राम राम बे सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे नै, सारे बाहण भाई नै, सब नै हाथ जोड़ कर तहे दिल तै राम राम। अर भी भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखे, भगवान तै प्रार्थना करां। इब थोड़े हंसी मजाक के चुटकुले। इब भाई, वाए बात है कि कुंवारां का तो हाल बुरा है। एक लाग्या कहण, बोल्या, "अरे तेरे तै थारी भैंस भी अच्छी है।" बोल्या, "क्यों?" बोल्या, "उसनै सप्ताह में दो बार देखण तो आ ले हैं।" बोल्या, "तू तो धरती पर बोझ बण के रह गया।" इब भाई के करे तो बोल्या, दोस्ती हो या प्यार, बोल्या, गहरा होणा चाहिए, अर पत्नी लड़ाकू हो ना तो पति बहरा होणा चाहिए। एक छोरा न्यू बोल्या, बोल्या, "री माँ, तू रोज रोज चाह पीवै है, बोल्या, के स्वाद आवै इसमें?" माँ न्यू बोली, "तू रोज रोज बहू धोरै पिटै, तन्नै के स्वाद आवै?" एक थाणेदार था, अर रिटायर होए पाछै उसनै के करया, जूत्यां की दुकान कर ली। अर तो भाई थाणेदार भी कड़क था, वो तो आच्छी पिटाई करया करदा। अर तो जूत्यां की दुकान कर ली, तो आए दो जणे ग्राहक। वो थाणेदार की अर उनकी भाई नजर में नजर में मिलगी। वो थाणेदार के दोनों अच्छी ढाळ कुट्टे हुए थे। तो बोले, बोल्या, "जी, आपने जूत्यां की दुकान कर ली?" न्यू बोल्या, बोल्या, "हाँ भाई।" बोल्या, "भाई, नौकरी में था तो जूत खा कन, मतलब, कमाई करी, अर इब," बोल्या, "जूते बेच कन करूँगा।" मान लिया अपना गुजारा, जो भी कुछ है। बोल्या, "भाई, नौकरी थी जब तो जूते मार कन खाया, अर इब," बोल्या, "जूते बेच के खाऊंगा।" एक छोरा डॉक्टर धोरै गया, बोल्या, "डॉक्टरनी जी, राम राम।" बोल्या, "राम राम।" बोल, बोल्या, "के तकलीफ है?" बोल्या, "मेरा तो पेट में दर्द हो रहा है।" इब भाई लागी चेक करने, न्यू बोली, "तेरी तो किडनी खराब होगी।" न्यू सुनकर रोण लग गया। न्यू बोल्या, "डॉक्टरनी जी, न्यू बता दे, कै नंबर तै फेल हुई है?" छोरा बाहर तै आ जा अर नया नया ब्याह हो रहा हो, अर जब बहू की आंख्यां में आंसू दिख जा ना, तो बोले, "उस छोरे की पार तो बस आवै कोनी, फिर उसका बाकी कोनी रहवै कुछ भी, नहीं तो सारा कुणबे का मुर्गा बणा देवै।" जब उसकी पार बस आ जा तो। सासू न्यू बोली बहू नै, बोल्या, "ए बहू, जब तू सासू ससुरां की सेवा करेगी, उन तै डरेगी, अपणे पति की सेवा करेगी, उस तै डरेगी, तो तू सीधी स्वर्ग में जाओगी।" तो बहू न्यू बोली पड़दी ए, बोल्या, "सुण सासू मेरी बात, जै वा सासू ससुरां नै डरावेगी, पति नै डरावेगी अर उन पै अपणी सेवा करावेगी, तो आड़ै धरती पै ही नी स्वर्ग है। ऊपर आळे स्वर्ग का तो के बेरा किसा।" हरियाणा की बात सै भाई, अर एक आदमी अपणी लुगाई नै बोल्या, बोल्या, "कित चाल के जा रही थी, कदे तो घरां टिक जाया करे।" न्यू बोली पड़दी ए वा के गाड़ ती, न्यू बोली, "तेरी माँ रांड नै रोण जा रही थी।" बोल्या, "फूलां कै देख आया, जलां कै देख आया, नोहरां में देख आया, कित्ते नी पाया।" तो बोल्या, "उसकै गई थी अर फूल कै?" बोल्या, "ना।" बोल्या, "तेरी माँ का जमाई उड़ै तो बैठा था।" सेठाणी भाई रसोई में अर अपणा खाणा बणावै थी अर बिच्छू लिकड़ आया। तो वा बोली, बोल्या, "सेठ जी, सेठ जी, खां कै बिच्छू लिकड़ आया।" तो बोल्या, "मारिए ना, बेचारा मर ज्यागा। अर न्यू कर, इन्नै तू थाळी तळे दाब दे।" दाब दिया। वो तो सार पूरा दिन भाई अपणे हांडै उछळदा, क्यां लिकड़्या जा। तब वो तो खा पी कर सो गए। सो गए तो इब भाई इसी करणी चोर बड़ गया। अर सेठ अर सेठाणी दोनों ही जाग गए। सेठ में तो दिमाग हो ना बाणिये में तो घणा। तो उन्नै सोची, अक इब कुछ ना कुछ करूँ। तो बोल्या, "अर हाँ सेठाणी, अक हाँ, अक वा मैं एक तोळे की गुट्ठी ल्याया था ना, आज वा तन्नै कित धर दी?" अक सेठ जी, वा तो मन्नै रसोई में थाळी तळे दाब दी। तो अक चोर आवैगा तो अलमारी में माथा मारैगा, रसोई में क्यां नै बड़ै। तो भाई चोर सुणै था, चोर मन मन में राजी हो गया। अक बोल्या, "ले, मैं बताऊंगा तमनै तो, क्यां नै मैं तिजोरी तोड़ूंगा, मैं," बोल्या, "रसोई में बड़ूंगा।" और रसोई में गया अर भाई तो थाळी तळे जिसा मारा तो बिच्छू तो फणफणाता रहा, तो उसकै तो यू मारा डंक। वो तो लग गया चिल्लाना, "हाय खा लिया, हाय खा लिया, हाय खा लिया।" और तो बनिया ने बोला, "ओ भाई, थूक ला ले, ठीक हो जाएगा।" और तो भाई चोर तै के बोला, और जब घणा बोला तो तुम पकड़ा दूंगा, चुपचाप जाना पड़ा। एक छोरा बोल्या, भाई, बोल्या, रंडापे की भी हद हुआ है। बोल्या, मेरी माँ तड़के न्यू बोली, बोल्या, "रे चाय बना दूँ?" और मन्ने न्यू सोची कि रे बहू दिवा दूँ। साची कह भाई। सासू बोली, "ए बहू, उठ ले, काम का टेम हो रहा है।" तो बहू ने बोली, "री सासू, क्यों उठा दी? मन्ने तो घणा बढ़िया सपना आ रहा था।" सासू बोली, बोल्या, "के दिख्या तन सपना में?" बोल्या, "मन्ने सपना में दिख्या धर्मराज, यमराज।" अर बोल्या, न्यू कहण लाग रहा, "तेरी सासू बहुत अच्छी है, सारा कुणबा न बांध कर राखे है।" अर तो फिर बोल्या, "तू के बोली?" बोल्या, "मैं न्यू बोली, जब मेरी सासू इतनी अच्छी तो तू ले जा।" सासू मुंह न देखे भाई। बाबा जी बोल्या, "राम राम।" बाबा जी आ गया के बुढ़िया बोली, "बाबा जी राम राम।" बाबा जी बोल्या, "राम राम माई की बेटी।" बोल्या, "यू कौन है?" बोल्या, "यू मेरा छोरा है।" इसका, बोल्या, "क्या हो गया इसका?" बोल्या, "इसका एक्सीडेंट हो गया।" भाई, पहले आले ने इसा बोलना था। अर ते बोल्या, "चल हो जाएगा ठीक।" बोली, "बाबा जी, मेरा तो एक के छोरा है और मन्ने तो घणी चिंता रही इसकी, किते रिश्ता करा दे ना।" बाबा ने बोल्या, "माई की बेटी, के रिश्ता करा दे, मन्ने तो रिश्ते कराने छोड़ दिए इब।" बोल्या, "इसमें निरी बुराई है बुराई, गाले गाल मिलने हैं, यू घाटे का सौदा रह गया, इसमें बचत बचत कुछ नहीं रही।" एक छोरा भाज्या आया, बोल्या, "माँ।" "हाँ।" बोल्या, "एक बार लठ दे।" बोल्या, "अरे के करेगा?" बोल्या, "वा तेरी बहू गाल काढ़े है।" तो न्यू बोली, "ए बेटा, कोई बात ना, अपने राजी राजी समझा दिए, मारा पीटी ना करया करे।" न्यू बोल्या, "अरे माँ, वा तन्ने गाल काढ़े है।" माँ तो जब भाजी, बोल्या, "अरे उसने मैं बता भाई रोई न।" बोल्या, "जब उसका नी सिर फोड़ूं तो।" फिर माँ का इतना छो उठ्या। बोल्या, "घीलड़ी में घी हो अर आंदी जांदी धी हो अर बहुआं का मान हो अर बड्ड्यां का सम्मान हो, उस घर में लक्ष्मी का सदैव वास हो।" या बात तो 100% सही है। अर जिस घर में ब्याही ठ्याही बेटियां की चाले अर बहुआं तै लको राखे, वो घर कद्दे, उस घर में उस बहू के पंजे कद्दे नहीं लागण दे। या बात भी कति पक्की है। अर भाई, जाट के ठाट है, बोल्या, घर अधूरा खाट बिना, अर तराजू अधूरा बाट बिना, अर राजा अधूरा ठाट बिना, अर देश अधूरा जाट बिना। जाट बिना भाई देश का काम कोन चाले, जमींदार बिना, साची बात है। हरियाणे की बात करूं, आड़े चोखा भाईचारा है। होक्का पाणी कट्ठे पियो, एक दूसरे का सहारा है। सच्ची बात है भाई, 100% सही है। अर बे मैं तो न्यू कहूँ बाणो, म्हारे भी चैनल ने चला दो बेबे, हमने भी घणे दिन हो गए माथा मारदे ने। भाग्य का खेल तो माता पिता की मृत्यु हो जाने के बाद शुरू होता है, क्योंकि जब तक माता पिता जीवित हैं तब तक उनका आशीर्वाद और उनकी प्रार्थना ही हमारा भाग्य बदल देती है। बात सही और कड़वी है। किसी ज्ञानी ने कहा है, कान का कच्चा पुरुष और जबान की कच्ची स्त्री घर की बर्बादी का कारण बनते हैं। बिल्कुल 100% सही बात है भाई। अर भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान, अर सबना राम राम। अर पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो भाई। सबना राम राम।